मालूम है कि हमर शादी लव मैरिज है कि अरेंज मैरिज है, त बहुत झन कमेंट करत रहिथे कि दीदी लव मैरिज शादी है कि अरेंज मैरिज शादी है करके। त संगवारी हो, मैं ओमन ला बता देना चाहत हूँ कि हमर शादी लव मैरिज रिहिस हवे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों, स्वागत है दोस्तों आज की हमारे नए वीडियो पे। तो दोस्तों आज की इस नए वीडियो में हम छोटू साहू और प्रेमनी साहू के बारे में आप लोग को बताएंगे। और दोस्तों छोटू साहू और प्रेमनी साहू को अधिकांश हमारे चैनल से जुड़े हैं, वो लोग पता है कि छोटू साहू कौन है और प्रेमनी साहू कौन है। और दोस्तों आपको नहीं पता है तो आप लोग को इस वीडियो में पता चल जाएगा छोटू साहू, प्रेमनी साहू कौन है, कहाँ के रहने वाले हैं, उनका घर कैसा है और उनका बच्चा का क्या नाम है। दोस्तों इस वीडियो पे एंड तक बने रहिएगा। और दोस्तों छोटू साहू और प्रेमनी साहू को बहुत से कमेंट आते हैं कि आप कहाँ के रहने वाले हो, क्या करते हो और आपका घर कैसा है, आपका बेबी का क्या नाम है, ये सारे सवाल उनसे पूछे जाते हैं। तो दोस्तों आज की इस वीडियो में आप लोग को ये जानने को मिलेगा, तो वीडियो को पूरा एंड तक देखना और चैनल पर पहली बार आए हैं चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा, बेल आइकन को प्रेस करके ऑल पे सेलेक्ट कर लीजिए ताकि और इसी प्रकार के लाइफस्टाइल वीडियो आप लोग को देखने को मिलता रहे। तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं। अगर दोस्तों प्रेमनी साहू का वीडियो देखना चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में उनका यूट्यूब चैनल का लिंक दिया हुआ है, वहाँ से जाकर आप देख सकते हैं। तो चलिए स्टार्ट करते हैं। और 11 दिसंबर को होय रिहिस हवे हमर शादी ह। सवाल है आप मन के कि दीदी आप मन ह कहाँ रहिथो? त संगवारी हो, हमन ह कहाँ रहिथन, एकर वीडियो भी मैं ह डाल चुके हवो, लेकिन शायद कोई देखे, दीदी मन नहीं देखे होही, दीदी भैया मन ह, त ओखर मन के भर भर के कमेंट आथे कि दीदी कहाँ से हो, आपके घर कहाँ पे है, आप कहाँ से हो। त मैं हवो, मतलब सब मायके ला भी पूछथे और ससुराल ला भी पूछथे कि ससुराल कहाँ के हवे और मायके कहाँ के हवे करके। त संगवारी हो, मोर मायका हरे दुर्ग के, दुर्ग शक्ति नगर में रहत रहे हवो मैं ह। और कोन कोन जानथो दुर्ग शक्ति नगर में मोर घर में कोन कोन गे हवो, तेला कमेंट करके बताहू। और जो नहीं गे हो लेकिन मालूम हवे कि मैं कहाँ रहिथो ते ह, तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी। शादी होइस हवे त फिर ससुराल हरे नागपुर। हमन ह अभी फिलहाल हमन ह, हमर करंट लोकेशन हरे नागपुर। हमन नागपुर में ही रहिथन, नागपुर में ही काम करथे बाबू के पापा ह। नागपुर में ही रहिथन हमन ह संगवारी हो, और यहीं पे काम करथे, यहीं पे रहना हवे। और संगवारी हो, और सवाल रहिथे कि खुद के घर है कि किराए के, काबर कि एक ही रूम ज़्यादातर दिखथे संगवारी हो आप मन ला कि एक रूम, और मतलब थोड़ा अलग लगत होही हमर घर ह कि छोटे से हवे। जैसे किचन विचन में भी लेके जाथों त किचन के नज़ारा देख के आप मन ला लगत होही कि कैसे हे एकर मन के घर ह करके। त हमर घर ह हवे, छोटे से ही हवे हमर घर ह, ज़्यादा बड़े नहीं हवे, छोटे से ही घर हवे। और हमर रूम ह ये सब मतलब रूम मन से ज़्यादा अच्छा हमर रूम हवे, काबर कि सब तरफ अच्छा दिखथे थोड़ा, ओखर वजह से हमन यहीं पे ही वीडियो बनाथन। और एती बर लाइट भी अच्छा आथे, ओखर वजह से यही करा वीडियो बनाथन हमन ह। और बाकी रूम मन में अंधेला अंधेला लगथे, और हमन खुद ओती बर ज़्यादा रहन नहीं, मतलब जितना काम रहिथे ना उतना ही रहिथन। बाकी पता चल गिस होही संगवारी हो कि हमर खुद के घर हरे, किराए के घर नो हरे, हालांकि छोटे हे लेकिन खुद के घर हरे हमर घर ह। संगवारी हो, आप मन के नेक्स्ट सवाल हवे कि जीजू का काम करथे दीदी करके। ऐसे बहुत झन के कमेंट है संगवारी हो कि जीजू का काम करथे करके। त संगवारी हो, ओ ह जाथे साइकिल के शोरूम में काम करथे। साइकिल के शोरूम मतलब बहुत बड़े शोरूम हवे, मतलब शोरूम मतलब बहुत बड़े दुकान हवे ओखर। और ये दो जगह हवे, वाड़ी में भी है नागपुर में, और बर्डी बोलथे ओती बर भी है। त नागपुर वाले मन ह तो जानतेच होही वाड़ी और बर्डी ला, और बर्डी ला तो बहुत झन मन भी जानत हे जो मन यहाँ नहीं रहे, काबर कि मेन मार्केट लगथे वहाँ, त बहुत झन ला मालूम भी होही। त वहीं हवे दुकान ह, दूसरा के दुकान हरे, खुद के दुकान नो हरे। और वहाँ साइकिल ला, ऐसे साइकिल ला जो अलग-अलग पार्ट में आथे ना सब साइकिल मन ह, वो सब साइकिल मन ला फिट करथे, नया-नया साइकिल जो है ओला फिट करे के काम करथे। त साइकिल फिटिंग के काम करथे संगवारी हो। और आप मन के नेक्स्ट सवाल है कि बाबू ह कितना महीना के हो गए हे करके इतना सारा कमेंट आए हवे मोला। त हमर बाबू ह होने वाला हवे 1 साल के, 3 जुलाई को संगवारी हो 1 साल के हो जाही बाबू ह। त ओखर जन्मदिन हे 3 जुलाई को, अब ज़्यादा दिन नहीं बचे हवे, बहुत जल्दी ओखर बर्थडे आने वाला हवे, बहुत इंतजार हवे। और यकीन नहीं होते संगवारी हो कि कितना जल्दी मोर बाबू 1 साल के हो गे। अब नेक्स्ट सवाल हवे कि बाबू के नाम का है? बाबू के नाम हवे मेहुल। आथे कि दीदी जल्दी जल्दी ब्लॉग डाले करना करके, त सॉरी संगवारी हो, माफ करो, मोर पास में ज़्यादा कोई कंटेंट नहीं रहा है वीडियो डाले के, तेकर सेती ना मैं ना, मतलब मैं ना ज़्यादा वीडियो में ध्यान नहीं दे पात हवो अभी, काबर कि मैं सिलाई वगैरह में ज़्यादा ध्यान दे देथो ना, तहने ब्लॉग छूट जाथे, एडिट वेडिट करे बर टाइम नहीं मिले। वीडियो बन के बहुत सारा बने रहिथे, लेकिन एडिटिंग करे बर ना टाइम नहीं मिले। और रात में जैसे मोबाइल लेके सोथो मैं हा एडिटिंग कर लेथो करके, तो फिर कब मोर नींद पड़थे मोला पता ही नहीं रहा है कि कब मैं सो जाथो। बाद में आधा रात को नींद खुलथे त मोबाइल हाथ में रहिथे,